काला ध्यान से देखत हो टूरा हो खड़ा होके? हाँ, तोर बाबू ल देखत हन। ते ह ना, उल्टा सीधा मत बोले कर टूरा। हैं? त काला देखत हन तेला नी देखत हस? अउ रावण ला देखत हन तेला तो तहूँ देखत हस। अउ पूछत हस, "काय देखत हो रे?" कहिके। बैसाखू भाई, क्या जबरदस्त बने हे यार, एसो के रावण हा। अरे त बनही कइसे नहीं, एसो के रावण ला हमर बाबू मन बनाए हे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। ते काला नौ गिनत हस यार? भाई, रावण के मुड़ी कइसे नौ ठन हे? हैं? नौ ठन कहाँ रे? 10 ठन तो हे। नौ ठन तो दिखत हे भाई। अरे तोर दूनों आँखी ल खोल के देख, नौ ठन कइसे? 10 ठन हे ते हा। हाँ, 10 ठन तो हे, देख ना बने। मोला तो नौ ठन दिखत हे, 10 ठन कइसे होही? अरे ओकर खुद के मुड़ी ल घलो गिन ना, तब तो बड़े वाला ला। त सबो तो ओकर खुद के मुड़ी हे भाई। अरे मोर कहे के मतलब हे, ओकर बड़े वाला मुड़ी ला घलो गिन। काला ध्यान से देखत हो टूरा हो खड़ा होके? तोर बाबू ल देखत हन। ते ह ना, उल्टा सीधा मत बोले कर टूरा। हैं? त काला देखत हन तेला नी देखत हस? अउ रावण ला देखत हन तेला तो तहूँ देखत हस। अउ पूछत हस, "काय देखत हो रे?" कहिके। रावण ला देखत हो तेला महूँ देखत हो। फेर रावण के काला ध्यान से देखत हो कहत हो? रावण ह कइसे बाढ़त जात हे तेला देखत हन। हैं? रावण बाढ़त हे? कहाँ जी? हाँ, बाढ़त हे ना। आजकल तो गांव-गांव में रावण बाढ़त जात हे। हैं? अउ कोन गांव में रावण बढ़ गे? अरे मैं कहत हों, गांव-गांव में रावण बाढ़त जात हे कहत हों। अरे कइसे बाढ़त हे कोनो बताहू? अरे यार, कइसे नी बाढ़त हे? हैं? पउर साल के रावण ह छोटे रिहिस हे कि नी? ए साल बड़े हो गे, त बाढ़ गे नहीं? हाँ यार, पउर साल के रावण तो एकर ले छोटे रिहिस हे, ए साल बड़े बनाए हे, त बाढ़ तो गे। अरे मैं रावण के साइज ला बाढ़े में नी कहत हों, गांव-गांव में रावण बाढ़त हे कहत हों। कइसे फेर कंफ्यूज कर देथे यार तुमन? अब हमन तो ये मूर्ति वाला रावण ला बाढ़त हे कहत हन, ते कति रावण ला बाढ़त हे कहत हस? मैं ह गांव-गांव के वो रावण ला कहत हों, जेकर मन के मन में कपट, ईर्ष्या, छल सब छुपे रथे, वो रावण ला कहत हों। हैं? ते देखेस नहीं, महासमुंद जिला में रक्षाबंधन के दिन राखी बांध के आत रहिस हे, ते नोनी के असमत लुटे गिस, त अइसने अइसने रावण ला कहत हों मैं ह। अच्छा, मतलब तेहा समाज के इंसान रूपी रावण ला कहत हस? हाँ, अब सही समझे हस। भाई, त हमन तो रावण ला हर साल जलाथन जी, तब ले रावण ह कइसे नी मरे? अरे वो ह अमृत पिए हे ना, एक साल में फेर जी जथे ना बैसाखू भाई। अरे अइसे नी होय, हमन रावण के पुतला ला तो जला देथन, लेकिन हमर अंदर जो छुपे हुए रावण हे, ओला हमन नी जलावन। हव, ये बात तो ते बिल्कुल सही कहत हस भाई। हमन हर साल अइसने बड़े-बड़े पुतला बना के जलाथन रावण के, लेकिन हमर अंदर जो रावण छुपे हे, ओला हमन नी झांक के देखन। आदमी मन के अंदर घलो रावण होथे भाई? हव, होथे, कइसे नी होथे? मोला एक बात समझ नी आइस यार, हमन अपन अंदर के रावण ला कइसे देखबो? मैं तोला बतात हूँ, देख। हव। आज सांझ के इहाँ लीला होही, ओकर बाद फिर रावण मारही। ओ त महूँ ल पता हे भाई। आगू बता ना। अरे वही तो बतात हूँ, चुपचाप सुन तो। काय उदाहरण देत हो रे? हमर करा तो सुनात नहीं है, हमू ल बताओ ना। अरे मैं हा एला ये बतात हूँ कि इंसान के अंदर में रावण कइसे रथे। ले भाई बता। देख, आज सांझ के इहाँ लीला होही, ओकर बाद राम हर फेर रावण ला मारही, मतलब रावण ला जलाही, ठीक है नहीं? हाँ, वही तो बतात हस भाई, आगू ल बता ना। त राम कोन बनथे? ठीबू के बाबू ह। अउ ठीबू के बाबू अभी कहाँ हे? हाँ, वो तो कका घर में बइठ के दारू पियत रहिस हे। ले, ये दे होगे क्लियर। फेर मोर समझ नहीं आइस भाई। अरे, ठीबू के बाबू ह राम बनथे, अउ हर अभी काय करत हे? दारू पियत हे। त अभी तो पियत हे भाई, हमर बाबू ह दारू नहीं पीही त स्टेज में उतरे नहीं सके, तेकर नाम से दारू पी के जाथे स्टेज में। त फेर इही तो सोचने वाली बात हे, जेन ह बिना दारू पिए अपन डायलॉग नहीं बोल सके, हैं? वइसने ला राम बनना चाहिए का? नहीं बनना चाहिए भाई। कइसे ठीबू, तोर का कहना हे? हव, नहीं बनना चाहिए। त इही सब गलत काम करई हर तो इंसान के अंदर के रावण हे जी। बैसाखू भाई, हमर ममा गांव में तो राम बनथे तेहा अउ रावण बनथे तेहा, दुनों झन बइठ के दारू पीथे। सही में, तहन फुल लड़त होही ना? हव, दारू पी के लीला मंडली में लड़थे अउ घर आके हमर मामी संग लड़थे। ले देखे, के ठा रावण सामने आथे। हाव भाई, पहली इंसान ला अपन अंदर के रावण ला मारना चाहिए। पुतला ला मारे ले कहीं नहीं होय निपोर। चलो, चलो, शाम के लीला घलो देखना है, चलो। हाँ, हाँ, चलो। कहाँ जा रहे हो? कौन बोलिस? मैं नहीं बोले हूँ भाई। कौन बोलिस? एकदम डरावना बोलिस। चलो, चलो, भागो यहाँ ले। कौन बोलत हे? हाँ रे, बहुत डर लागत हे। चलो, जल्दी भागो, चलो। रुक जाओ, डरने की जरूरत नहीं है। डरो मत, मैं तुम्हें कोई नुकसान नहीं पहुंचाऊंगा। सही में रावण ह बोलत हे कस लगथे। जी हाँ, सही समझे, मैं बोल रहा हूँ। तुम्हारे मन में जो भी शंका है, उसे पूछ सकते हो। मैं सपना नहीं देखत हूँ भाई। जी नहीं, ये बिल्कुल हकीकत है। हमर मन में कोई सवाल नहीं है। डरो मत, जो भी शंका है, पूछ सकते हो। मोर मन में कुछ नहीं है। ए कहत रहिस हे, रावण ला हर साल जलाथन, फिर भी कैसे जिंदा हो जाथे कहत रहिस। मोला काबर फंसाथस भाई, मैं कहाँ कहे हूँ? डरने की आवश्यकता नहीं है, तुम्हारे मन में जो शंका है, वो बिल्कुल सही है। त रावण ला हर साल जलाथन, तब ले कैसे जिंदा हो जाथे? तुम लोग तो रावण के केवल पुतले को जलाते हो, इस रावण को जलाने से कुछ नहीं होगा। त अइसने में तो रावण कोई साल नहीं जले। हाँ, वो तो जिंदा तो रही। तुमने बिल्कुल ठीक कहा। जब तक इंसान अपने अंदर छुपे रावण को नहीं जलाएगा, तब तक ये रावण इंसान के अंदर युगों युगों तक अमर रहेगा। इस रावण को मार पाना नामुमकिन होगा। त रावण ह वास्तव में कैसे मरही? अगर रावण को सचमुच मारना है, बुराई पर अच्छाई की जीत मनानी है, तो हर इंसान को अपने अंदर छुपे बैठे रावण को मारना होगा। तभी ये रावण मर पाएगा और तभी सच में बुराई पर अच्छाई की जीत होगी। हाँ भाई, ये तो बिल्कुल सही कहिस हे। हमन ऐसे ही दशहरा ल मना देथन, बुराई पर अच्छाई की जीत कथन, लेकिन बुराई पर अच्छाई की जीत तभे होही जब सब इंसान सुधरही। हाँ भाई, चलो ये बात ला हमर बाबू मन ला बताबो। हाँ चलो, सब झन जाके अपन अपन बाबू ला ये बात ला बताबो। सही बात है, चलो चलो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अगर वीडियो अच्छा लगिस होही त एक लाइक कर दहू। अउ जेन जेन मन सब्सक्राइब नी करे हो ते मन सब्सक्राइब करो ना यार। अउ हाँ, तुम्हर गांव के रावण के फीट के रथे तेला जरूर बताहू। तो फिर मिलथन अगला। अउ हमर संगवारी मन ला बधाई तो नी दे हस रे। हाँ संगवारी हो, आप जम्मो वीडियो देखइया मन ला मैं बैसाखू अउ हमर कार्टून परिवार की ओर से विजयादशमी दशहरा के हार्दिक शुभकामनाएं। और मेरी ओर से भी बधाई।